राम राम दोस्तों, तो आज मैं आप मन ला अपन घर दिखात हों, तो चलो मोर ब्लॉग के ओर। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं हरों आप मन के अपर्णा और आज मैं लेके आए हों आप मन के लिए एक न्यू ब्लॉग। तो आज के मोर ब्लॉग में आप मन ला मैं अपन घर दिखाहूँ। तो मोर घर ये हरे, देख सकथो, छोटे से घर हे। तो चलो मैं अंदर के दिखात हों आप मन ला, है ना। तो ये फ्रंट हमर मन के ये दरवाजा हरे, मैं पर्दा साइड कर देथों। अब एकर बाद फिर ये हमर छोटे से हॉल हरे, जहाँ पे सोफा रखाए हे, थोड़ा बहुत कपड़ा उपड़ा भी हमन यहीं पे रख ले हन। ओकर बाद फिर यहाँ से डायरेक्ट मैं यहाँ से ये दरवाजा हे, ओकर बाद यहाँ से मैं अंदर आए हों। तो ये हमर किचन के फ्रंट दरवाजा हरे समझो। तो यहाँ पे सामान रखा हे। गोपू, लाइट चालू कर तो, लाइट बंद हे। और ये हमर मन के थोड़ा सा जगह छूटे हुए हे, यहाँ पे हमन सीढ़ी वगैरह निकालबो। तो मैं लाइट ऑन कर देथों। तो ये हमर मन के किचन पूरा फैले हुए हे, देख सकथो। यहाँ पे ये मम्मी खाना वगैरह बनाथे। गोपू, ओ साइड कोई नहीं हे, जा तो। ओकर बाद फिर मैं हा ए साइड आए हों, बाड़ी साइड। ये हमर मन के छोटे से बाड़ी हरे संगवारी हो। तो यहाँ पे देख सकथो, इतना सारा पेड़ लगा के रखे हे मम्मी अपन यूज़ के लिए। और यहाँ पे मोर भाई बैठे हे। और एकर बाद फिर मैं जात हों ऊपर, काबर के ऊपर में हमर मन के एक रूम भी हे छोटे से। और ये सीढ़ी हरे, अभी हमन सीढ़ी ए साइड से निकाल दे हन, ए साइड नहीं निकाले हन, यही साइड बनाबो हमन अपन सीढ़ी। और ये हमर मन के छोटे से छत हरे। ओकर बाद फिर ये हरे हमर मन के ऊपर के छोटे से रूम। यहाँ पे भी पूरा सामान फैले हुए हे। यहाँ पे दो बेड हे, मोर भाई के लिए, मोर लिए। और बाहर ला मैं दिखात हों। पे ये मम्मी पेड़ वेड़ लगा हे। यहाँ पे हमर मन के जगह छूटे हुए हे, तो यहाँ पे हमन सीढ़ी निकालबो। ये हरे हमर छत के नज़ारा, यहाँ से पूरा दिखथे, देख सकथो। एकदम कड़क धूप भी हे। ओकर बाद फिर मैं ये साइड हमर मन के छत हे थोड़ा से। ओकर बाद नीचे देखथन तो मोर भाई फिर गायब हो गए हे, तो मैं भी चलथों नीचे। संगवारी हो, मैं जात हों नीचे, है ना। और मम्मी ह मोर बेचारी अभी काम करत हे, कपड़ा उपड़ा धोवत हे, बहुत सारा काम हो जाथे। अभी 2-3 दिन से हमर घर में पानी नहीं आत रहिस हे, एकदम प्रॉब्लम रहिस हे नल के। और एकदम थकासी लग जाथे ना सीढ़ी से उतरे के बाद। तो यहाँ पे मोर भाई भी खड़े हे और यही हरे मोर छोटे से घर संगवारी हो। तो आप मन ला मोर घर कैसे लगिस हे, आप मन मोला कमेंट में ज़रूर बताना। और ज़्यादा तो बड़े नहीं हे हमर घर ह, एक ठो हॉल हे, एक किचन हे और ऊपर में एक रूम हे और हमर छोटे से बाड़ी हे, जिहाँ हमन ह पेड़ वेड़ थोड़ा बहुत लगा ले हन। त संगवारी हो, यही रहिस हे मोर होम टूर। त मोर घर आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में बताओ, और ज़्यादा से ज़्यादा मोर ब्लॉग ला लाइक करो, कमेंट करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। और ऐसने ही मोर नया ब्लॉग देखे बर मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करना ना भूलना नहीं, दोबारा बोलत हों। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही, मिलथन मोर नया ब्लॉग में। तो अभी के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।